गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वर आए, महाकाल आए। रामेश्वर आए, महाकाल आए। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वर आए, ओंकार आए। रामेश्वर आए, ओंकार आए। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ॐ ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 हर हर महादेव। नमः शिवाय। नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय। ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। हर हर महादेव। नमः शिवाय। नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय। ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शंकर भगवान की जय। वीर बजरंगे, हर हर महादेव। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की। जयकारा तुलसी सालिग्राम जी दा। बोल सांचे दरबार की। जयकारा गौरी गणेश जी दा। बोल सांचे दरबार की जय। तो शिव कीर्तन, शिव शिव कहने से भगवान अति प्रसन्न होते हैं। नमः शिवाय, नमः शिवाय कीर्तन करने कन्नै भगवान राम शिव जी गी प्रसन्न करने। रावण उप्पर विजय प्राप्त करने लेई भगवान राम जी ने इक बारी पूरे शरीर गी भस्म मली और समुंदर दे किनारे महाकीर्तन कीता, नमः शिवाय, नमः शिवाय। भगवान श्री राम जी दे कन्नै सारे बानर भालू भी कीर्तन करन लगी पे। और इस कीर्तन पर खुश होइयै भगवान महादेव ने दर्शन दित्ते। ओह् अज्ज भी प्रमाण ऐ, ज्योतिर्लिंग रामेश्वर भगवान। बोलो रामेश्वर भगवान। जिन्ना भगवान कीर्तन कन्नै खुश होंदे न, इक बारी शिव आखने कन्नै इंसान दे सारे पाप खत्म होई जंदे। इक बारी शिव आखने कन्नै, इक बारी शिव आखने कन्नै इंसान दे सारे पाप खत्म होई जंदे। ते दूसरी बारी शिव आखने कन्नै इंसान गी शिव प्राप्त होई जंदा, शंकर भगवान प्राप्त होई जंदे। शिव कीर्तन, महाकीर्तन। शिव पुराण दे विच इक कथा औंदी कि शिव नाम दी किन्नी महिमा ऐ। गुरु नानक ने भी आखे दा, "सतगुरु नाम जहाज है, चढ़े ते उतरे पार।" शिव कोलू बड्डा नाम केह्ड़ा, शिव कोलू बड्डा ईश्वर केह्ड़ा, शिव कोलू बड्डा भगवान केह्ड़ा और शिव कोलू बड्डा सतगुरु केह्ड़ा? जिस जिस समें भी कुसा दा मन भड़केआ, शिव दी शरण च जाने कन्नै उसी शांति प्राप्त होई। जे माता पार्वती दा मन भड़केआ, शिव चरणें च मन लाने कन्नै शांति मिली। जे ब्रह्मा पुत्र सनातन ऋषि दा मन भड़केआ, तो शिव कथा सुनने कन्नै शांति मिली। जे नारद दा मन भड़केआ, तो शिव शिव जपने कन्नै, शिव कथा सुनने कन्नै ब्रह्मा जी दे मुखारबिंद चों शांति प्राप्त होई। क्योंकि शिव अनादि गुरु ने। शिव दे चरणें दा ध्यान करने कन्नै गै मन पवित्र, मन साफ और मन शुद्ध होई जंदा। शंकर भगवान दे चरणें दा ध्यान करने कन्नै। शिव पुराण दे विच इक कथा औंदी कि इक सोमनी नां दी ब्राह्मणी ही। ब्राह्मण कन्या हा, उसदा ब्याह इक ब्राह्मण दंपति कन्नै होआ। और उसदे कर्में विच कि जे ओह् शराब नहीं इक दिन भी पींदी ते ओह्दी रात नहीं निकलदी। इक आदी होई नशे दी। एह् मन ऐ जिस पासै लागे अस। जे ते इस मन गी अच्छे लोकें दा संग मिलदा रवे ते एह् मन नेक बनी जंदा, साध बनी जंदा, पवित्र बनी जंदा। इ'यै मन गी अगर कुसंगत मिले ते एह् मन इक भ्रष्ट होई जंदा। संगत गुरुएं दी करनी, संगत महापुरुषें दी करनी, कि जेह्दे कन्नै मन साढ़ा पाक पवित्र रवे, भड़के नेईं। इक दिन उस सोमनी ब्राह्मणी दा मन कीता मास खाने दी। नशा कीते दा हा, नशे च धुंद होई दी ही, हत्था विच दराट फड़ेआ, न्हेरी रात ही, मास खाने गी मन कीता, चली पेई जित्थे बकरे बन्ने दे हे, भिड्डू बन्ने दे हे, ते मी कोई भिड्डू दा सिर बड्ढी आह्ननी आं बकरे दा, बनाइयै खाई लैनी। कुत्थे ब्राह्मण कन्या कुसंगत मिलने कन्नै किन्ना कर्म उसदा नीच होई। कुसंगत कोलू बचो, बुरियें आदतें कोलू बचो, बुरी संगति कोलू बचो। मन गी शिव चरणें च लाओ, मन गी जगदम्बा दे चरणें च लाओ, मन गी राम कृष्ण दे चरणें च लाओ, मन गी गुरु चरणें च लाओ। मन गी सत्संग च लाओ। जिस मन गी तुस सत्संग च नेईं लागे ओ, शिव चरणें च नेईं लागे, ते मन तुसें गी गलत रस्ते पर लेई जाना। मन गी एह् समझाने लेई एह् जीवन मिलदा ऐ। जेह्दा मन संभरी जा, ओह्दा तन संभरी जा, ओह्दा जीवन संभरी जा। कथा भी, सत्संग भी सुनना ते मन कन्नै सुनना। अगर तुस मन कन्नै सत्संग नेईं सुनगे ते तुसें सत्संग दा कोई असर नेईं होग। सत्संग अपने मन गी सनाना। भगवान दा रिश्ता मन कन्नै ऐ। मन तू जोत स्वरूप ऐ। मन गै जीवात्मा। हत्था बिच दराट फड़ेआ, न्हेरी रात है, शराब पीती दी ही। उस ब्राह्मण कन्या ने शूद्र दा संग करियै शूद्र बनी चुकी दी ही। जिसलै बकरे दा सिर बड्ढन गई, न्हेरा हा, शराब पीती दी ही, बड्ढना हा बकरे दा सिर, बड्ढी ओड़ेआ इक बच्छू दा सिर, गऊ दा सिर बड्ढी ओड़ेआ। गौ हत्या दा पाप लग्गी। उस्सा दिना दा गऊ ने बछूट दित्ते दा हा, बच्छे दा सिर बड्ढियै लेई आई। जिसलै बच्छे दा सिर खान लगी, उसी बनाइयै खान लगी, तो लाइट जगाई। जिसलै दिक्खेआ, एह् ते बकरे दा सिर निं ऐ, एह् ते गऊ दा सिर ऐ। गऊ दा सिर ऐ, मेरे कोल ते गऊ हत्या होई गेई, मेरे कोल ते पाप होई गेआ। उस मौके ओह्दे कोलों खोया शिव, शिव खोया कि पाप होई गेआ, शिव खोया ओह्दे कोल इक बारी शिव। ओह् जेह्ड़ा मुंहा शिव खोया, ओह्दे कन्नै ओह्दे पापें दा प्रायश्चित होई गेआ। ओह् ब्राह्मण कन्या जिसलै मरी, अगले जन्म च गऊ मारने दे पाप कन्नै ओह् अक्खें दा अन्नी होई। पाप कन्नै इंसान गी रोग लगदे, पाप कन्नै गै इंसान कुरूप होइयै संसार च आंदा। ते पाप दे गै लक्षण होंदे, अन्ने होई औना, कुब्बे होई औना, लंगड़े होई औना, एह् पाप दियां नशानियां होंदियां। जरूर कोई अपराध कीते दा होंदा, बड्डा पाप कीते दा होंदा, जेह्दे कन्नै इंसान गी ओह् चिन्ह होंदे। इक ते गऊ मारने कन्नै ओह् अन्नी पैदा होई, दूसरा जेह्ड़ी उन्न शराब पीती, बुरी संगति कीती, ओह्दे कन्नै उसी कोढ़ पेई। दिक्खो, पाप कर्म भोगना, कुसा पर दोश नहीं लाना। दुखें गी तुस जन्म देआ दे ओ, दुखें गी परमात्मा नहीं देआ दा ऐ। दुखें गी जन्म इंसान दिंदा ऐ। दुख औने आह्ले कर्म नहीं करचै ते दुख नहीं आंदे। पर जिसले इंसान दे मन उप्पर अहंकार दी पट्टी आई जंदी, काम दी पट्टी, लोभ दी पट्टी, मोह दी पट्टी, फिर जीव पाप करदा, पाप गै ओह्दा दुख बनी जंदा। तां करियै गुरु दी संगत दी जरूरत ऐ, सत्संग दी जरूरत ऐ कि सत्संग, गुरु दी संगत असेंगी पाप करने कोलू रोकदी ऐ, पाप करने कोलू मना करदी ऐ। इक ते ओह् अन्नी पैदा होई ब्राह्मण कन्या, दूई उसी कोढ़ पेई, गली गेआ शरीर। हून अक्खें दी अन्नी ऐ, शरीर उप्पर कोढ़ पेई गेदा ऐ। इक जमदे गै ओह्दे माता पिता मरी गे। दिक्खो पाप दी निशानी। भजन च मन नहीं ना लाया। अज्ज भी लोक बड़े ऐसे जेह्ड़े मन दे बैलेंस गी नहीं सांभदे ते पुट्ठे रस्ते पर चली पौंदे। उ'नेंगी एह् नहीं पता कि अस होर कंडे अग्गें खलारा दे। उसदा मन उसले भजन च कदें लग्गी जंदा, कदें सत्संग च लग्गी जंदा, ते उ'ऐ सोमनी मीरा बनी जंदी। मीरा भी विधवा होई, पर उन्हें भगवान दे चरणें च मन लाया, ओह् मीरा बनी गेई। सोमनी ने बुरी संगति च मन लाया, अन्नी पैदा होई, कोढ़ पेई गेआ, जमदे माता पिता मरी गे। दर दर मंगदी ही, दर दर मंगियै गुजारा करदी ही। अक्खें दी अन्नी ही, जे कुसै ने टुकड़ा देई ओड़ना ते खरा, ते नेईं ते भुक्खे सेई रौह्ना। हून शरीर च दुर्गंध औंदी ही, मुश्क औंदी ही, पाक बगदी ही, मक्खियां भिन भिन करदियां। उसी कौन घर लेग? उसी कौन अपना बनाए? एह् पाप ऐ। ऐसा पाप नहीं करचै अस कि सानू कोई स्वीकार भी नहीं करे। ऐसा भी होंदा ऐ, मते पाप कन्नै तुसें कोई स्वीकार गै नहीं करग, तुसें कोई अपना भी नहीं आखग, धक्के खाने पौने। घृणा कर्म नहीं करना जेह्दे कन्नै सानू कोई स्वीकार नहीं करे। राम कोलू डरना, शिव चरणें च मन लाना, नमः शिवाय दा जप करना। मंगदी ही दर दर, मंगदी ही, जे कोई टुकड़ा देई ओड़दा खाई लैंदी ही, जे कोई नहीं दिंदा ते भुक्खी सेई रौंह्दी ही। भिन भिन करदा हा, मक्खियां उप्परा मुश्क औंदी ही। इक दिन संजोग बनेआ, शिवरात्रि दा दिन आया। शिवरात्रि दा दिन कि शिव दा बड्डा दिन। दिक्खो, शिव किन्ने दयालु न। शिव नहीं कुसा दे पाप दिखदे। जिसले भी कोई पाप होई जा, भड़कियै मन, शिव चरणें च सिर रक्खी ओड़ो, शिव थुआड़ा कल्याण करे। शिव शिव जपने कन्नै कल्याण होंदा, शिव उप्पर जल चढ़ाने कन्नै कल्याण होंदा। भगवान शंकर ने आखे दा, जेह्ड़ा मेरा कीर्तन नहीं करी सकदा, जेह्ड़ा मेरा सिमरन नहीं करी सकदा, जेह्ड़ा मेरा सेवा नहीं करी सकदा, अगर इक लोटा जल चढ़ाई ओड़े ते मैं प्रसन्न होई, मैं खुश होई। शिवरात्रि दा दिन है ते ओह् सोमनी अक्खें दी अन्नी, शरीर गले दा कोढ़ पेदा, उसी संजोग कन्नै तीर्थ प्राप्त होई। गौकर्ण क्षेत्र, जित्थे शिवालय ऐ, शिव क्षेत्र, शिव क्षेत्र च वास करने कन्नै मना दे पाप धुचदे। नारद कोलू भी जिसले भगवान गी श्राप देने कन्नै पुन्न खत्म होई गे, मन भड़केआ ते ब्रह्मा जी ने आखेआ, "बेटा, जा शिव क्षेत्र पर भ्रमण कर, जित्थे जित्थे ज्योतिर्लिंग न, जित्थे जित्थे भी शिवालय न, जित्थे जित्थे भी शिव जी दे मंदर न, जा उंदे दर्शन कर, तेरे पाप खत्म हो, तुगी शांति मिले।" शिव दर्शन करने कन्नै शांति मिलदी। शिवालय दे दर्शन करने कन्नै पाप खत्म होंदे। शिव शिव जपने कन्नै इंसान दा कल्याण होंदा। गौकर्ण क्षेत्र चली गेई, ओह् अन्नी कोढ़न संजोग बस कुत्थै चली गेई? जित्थै महाबलेश्वर भगवान। बोलो महाबलेश्वर भगवान। जित्थै गौ हत्या जैसे पाप बंदे दे खत्म होई जंदे, ब्रह्म हत्या जैसे पाप बंदे दे खत्म होई जंदे। जित्थै इक गौ माता ने ब्राह्मण मारी ओड़ेआ हा ते ब्राह्मण मारने कन्नै उसी ब्रह्म हत्या दा पाप लग्गा ते गौ माता ने महाबलेश्वर जाइयै दर्शन करने कन्नै उस ब्रह्म हत्या कोलू मुक्ति पाई। कुछ तीर्थ ऐसे भी हैन जेह्ड़े महापापें गी खत्म करदे। ओह् न शिवालय ज्योतिर्लिंग, महाबलेश्वर महाराष्ट्र दे विच ऐ। गौकर्ण क्षेत्र आखदे उसी, शिव क्षेत्र ऐ। उत्थै बड्डे कोलू बड्डा पाप भी इंसान दा खत्म होई जंदा उस तीर्थ उप्पर जाने कन्नै। ओह् अन्नी कोढ़न उस तीर्थ उप्पर पुज्जी। दिन शिवरात्रि दा हा, इ'यां मंगा दी ही मंदर दे अग्गें बेहियै। तुस बड्डे बड्डे मंदरें च जाओ ते अग्गें मंगा दे होंदे भिखारी। अन्नी ही, कोढ़ पेदा हा, पाक बगा दी ही, सोमनी। अन्नी कि'यां होई? गौ मारने कन्नै, गौ दा सिर बड्ढने कन्नै। कोढ़ कि'यां पेआ? बुरे रस्ते पर चलने कन्नै। मंगा दी ही ते शिव जी दे भक्त शिव जी दे मंदर लैन लग्गी दी ही, जा दे हे शिव जी दे दर्शन करन। इन्ने चिरा गी इ'यां खड्डे दा हा, इक शिव भक्त ने ओह्दे तली पर बिल पत्तर धरी ओड़ेआ। दिक्खो, बिल पत्तर दा महात्म। कोटि कन्या दान करने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा ऐ, ओह् शंकर भगवान गी इक बिल पत्तर चढ़ाने कन्नै प्राप्त होई। किड्डे किड्डे पुन्न न एह्। करोड़ कन्या दान करने कन्नै जेह्ड़ा पुन्न प्राप्त होंदा ऐ, ओह् इक बिल पत्तर शिव जी दे चढ़ाने कन्नै प्राप्त होंदा ऐ। बिंद वृक्ष दे ख'ल्ल शिव शिव जपने कन्नै 1000 गुणा मातम ज्यादा होई जंदा। बिंद दी साया ख'ल्ल भजन करने दा फल दुगना होई जंदा। ते उस शिव भक्त ने ओह्दी तली पर इ'यां कड्ढी दी, तली अन्नी ही, खाने गी मंगा दी, उन्नै बिल पत्तर ओह्दी तली पर धरेआ। सुनेओ ध्रोइयै कथा। बिल पत्तर ओह्दी तली पर धरेआ, उन्नै इ'यां अन्नी ही, उन्नै इ'यां मलियै दिक्खेआ, कोई खाने आह्ली चीज ऐ। जिसलै उन्नै दिक्खेआ कि खाने आह्ली चीज हैनी ऐ, ते उन्न इ'यां संड कराई ते सुट्टेआ। इन्ने धड़ी हवा चला दी ही, हवा दा खंडाका बज्जा, ओह् बिल पत्तर जाई शंकर भगवान दे शिवलिंग उप्पर जाई चढ़ेआ। बोलो शंकर भगवान की जय। जिसी उन्न तारना ना, ओह्दा दूरा सुट्टे दा बी बिल पत्तर उन्न स्वीकार करी लैना। बड़ा दयालु हा भोले बाबा, बड़ा दयालु। भोले बाबा बड़ा कृपालु हा। ओह्दा नाम गै ओडर दाना। हवा दे खंडाके कन्नै ओह् बिल पत्तर शिव जी दे जाई चढ़ेआ। जिसलै शिव जी दे चढ़ेआ ना, ते महाराज जी, शिवरात्रि दा दिन है, ओह् ठंडा च गै पेई दी भुक्खी मरी गेई। उस दिन उसी खाने गी कक्ख निं थ्होआ। आकड़ी गेई सवेरे ठंडा दे। शिवरात्रि गी बड़ी ठंड होंदी। मंदर दे ख'ल्ल पेई पेदी कुसै ने दिक्खेआ गै नेईं, कोढ़ पेदा हा, अक्खियें दा अन्नी ही। सारी रात शिव शिव सुनदी रेही। जेह्ड़े भक्त शिव शिव जपा दे हे, नमः शिवाय, नमः शिवाय, ओह्दे कन्ना च पैंदा जा दा, कन्ना च पौंदा जा दा, सुनदी जा दी ही, मरी गेई। मंदर शिव क्षेत्र च मरी, शिवालय दे सामने मरी। इक ते ओह्दे हत्था दा बिल पत्तर शिव जी पर चढ़ी गेदा हा, और दूसरा शिव जी दा कीर्तन ओह्दे कन्ना च पवा दा हा। मरदे मरदे नमः शिवाय, नमः शिवाय जेह्ड़े भक्त जपा दे हे, ओह्दे कन्ना च पौंदा जा दा हा। महाराज जी, जिसले मरी ओह् अन्नी कोढ़, ते उसी जमदूत लैन आए। जिसलै जमदूत उसी लेइयै जान लगे, इन्ने धड़ी शंकर भगवान दे गाना आई गे। बोलो शंकर भगवान की जय। शिव जी दे चार गाना आए, सुन्ने दा विमान लेदा। जमदूतें गी उ'नें आखेआ, "भाई, इसी कुत्थै लेआ दे ओ?" आखन लगे, "महाराज, एह् बड़ी पापन ऐ, इन्न गौ हत्या कीती, इन्न मदिरा पान कीते दा, शराब पीती दी, इक ब्राह्मण कन्या होइयै इन्न अपना जीवन भ्रिष्ट कीते दा।" शिव जी दे गणें आखेआ, "ओह्दा प्राश्चित इन्न करी लेआ।" जमदूतें आखेआ, "ओह्दा केह् प्राश्चित ऐ? हून एह् नरक निं जाग, हून एह् शिवलोक गी जाग। एह् शिवलोक बिच जाग, जित्थै सदा शिव जी दी कथा होंदी ऐ, शिव जी दा कीर्तन होंदा ऐ, उत्थै जाग।" उन्नै आखेआ, "महाराज, ओह् कैह्दे कन्नै?" उन्नै आखेआ, "ओह् इस करियै, जेह्ड़ा तुस आखा दे ओ, इन्न गऊ दा सिर बड्ढेआ हा, जिसलै गऊ दा सिर ते बड्ढी लेआ, पर इन्न जिसलै लोई दिक्खेआ ते एह्दे मुंहा च इक बारी नमः शिवाय खोया, शिव खोया। शिव आखने कन्नै एह्दा पापे दा प्राश्चित होई गेआ। इक बारी जेह्ड़ा शिव एह्दे मुंहा च निकलेआ, ओह् जेह्ड़ा गऊ सिर बड्ढेआ, ओह्दा पाप खत्म होई गेआ। ते जेह्ड़ा दूई बारी इन्नै इ'यां संढ कराइयै बिल पत्तर सुट्टेआ, एह्दे मुंहा च उसलै बी शिव खोया हा। ओह् शिव आखने कन्नै इसी शिवलोक प्राप्त होया, शिवलोक प्राप्त होया।" ते जमदूतें पुच्छेआ, "महाराज जी, इसी तीर्थ कि'यां मिलेआ? तीर्थ दे बगैर पुन्न ते नहीं मिलदा, ओह् बी शिवालय च आई।" उन्नै आखेआ, "शिव जिसलै इन्न आखेआ हा, उस शिव कन्नै जिसलै पाप खत्म होए, इसी तीर्थ उप्पर जाने दा मौका मिला।" पुन्न कन्नै तीर्थ करदा बंदा। तीर्थ उप्पर जाइयै बंदे दा मन शुद्ध होंदा, शुद्ध मन कथा विच लगदा, शुद्ध मन पूजा पाठ विच लगदा, शुद्ध मन कन्नै श्रद्धा बंदे दी बधदी भगवान दे प्रति। भगवान दे प्रति श्रद्धा बधदी। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम। दूसरी बारी शिव आखने कन्नै ओह् भगवान दे शिवलोक गी गेई, कैलाश धाम गी चली गेई। शिव जी दे गणें उसी सुन्ने दे विमान च बिठाया, उस कोढ़न गी, अन्नी गी, भगवान शंकर दे लोक गी गेई। गौ हत्या करने कन्नै ओह् अन्नी होई दी, पर शिव आखने कन्नै ओह्दे पाप जले। देखो नाम दी महिमा, नाम दी कितनी महिमा। फिर उस शंकर भगवान दे चरण छोड़ियै, उस शंकर भगवान दा द्वारा छोड़ियै बंदा भड़का दा इस कलयुग दे विच। इस कलयुग च भड़कदा ऐ कि ओह् जेह्ड़ा शिव जी दा द्वारा छोड़ी ओड़दा, शंकर भगवान दा चरण छोड़ी ओड़दा। दिक्खो शिव जी किन्ने दयालु न। शिव पुराण दे विच इक कथा औंदी कि इक ब्राह्मण शिव भक्त, शिव जी दा भक्त, उस ब्राह्मण दी पत्नी दा नाम सुदेहा। ओह् ब्राह्मण शिव जी दा पुजारी ही, शिव जी दी पूजा करदा हा बड़ी श्रद्धा कन्नै। कोई ऐसे पाप न ओह्दे कि ओह्दे घर औलाद नहीं होई, संतान नहीं होई। एह् भी पाप ऐ, एह् भी कोई महापाप ऐ, औलाद नहीं होई, एह् भी महापाप ऐ। निक्का पाप नहीं, महापाप। कर्म करदे अस डरदे नहीं, फिर जिसलै ओह्दी सजा मिलदी, फिर सोचने आं कि बनी। ओह् ब्राह्मण ते उसदी पत्नी शिव पूजन करदे, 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 करदे उम्र 50 साल होई, उंदे संतान नहीं होई। खैर, ब्राह्मण दा ते मन नहीं भड़केआ, ओह् ते शिव जी कन्नै पूरी श्रद्धा होई, पर जेह्ड़ी उसदी पत्नी ही ना, ओह्दा मन भड़की गेआ। स्त्री दा मन तौले भड़की जंदा। ब्राह्मण नहीं डोलेआ, पर उसदी घर आह्ली डोली। सोचन लगी कि साढ़े घर संतान नहीं है, औलाद नहीं है, एह् जायदाद, एह् घर, एह् पूजा साढ़े बाद कौन करग? इस मंदर गी कौन सांभग? इक दिन उस ब्राह्मण दी पत्नी ने अपने पति देव गी आख्या, "महाराज जी, तुस दूआ ब्याह करो। जे मेरे बिच्चों संतान नहीं होई ते तुस इ'यां करो कि दूसरा ब्याह करी लैओ, कोई पुत्र होई जाग, साढ़ा नां चलदा रौह्ग।" ब्राह्मण ने मन्नेआ, ओह् शिव जी दा पूरा भक्त। आखन लगा, "जे कर्में बिच एह् कुछ लिखे दा ते केह् लोड़ ऐ?" पर उस ब्राह्मण कन्या ने, उस ब्राह्मण दी पत्नी ने मजबूर कीता अपने पति गी। उसदी मर्जी नहीं है, पर उसदी पत्नी ने उसी मजबूर कीता। अपनी छोटी भैन, जिसदा नाम घुष्मा, अपनी छोटी भैन घुष्मा अपने घर लेई आई, अपने पति कन्नै ओह्दा ब्याह करवाया, आपूं ब्याह कराया। हून जि'यै जेहा ब्राह्मण भक्त है, इ'यै जेहा कि उसदी निक्की पत्नी भक्त है। घुष्मा जेह्ड़ी ही ना, ओह् शिव जी दी पक्की पुजारन है। ते जेह्ड़ा बंदा भगत होंदा ना, ओह्दी संसार च प्रशंसा होंदी ऐ महाराज। प्रशंसा पूजा कन्नै होंदी। अस केई बारी सोचने आं ना, साढ़ी कोई तारीफ करे, साढ़ी कोई प्रशंसा करे, साढ़ी कोई जय जयकार करे। छड़ा प्रमाद कन्नै नहीं होनी। भगवान दी पूजा जिसलै तुस करगे ओ, थुआड़ी प्रशंसा भी होनी, थुआड़ी जय जयकार भी होनी, थुआड़ी तारीफ भी होनी, पर प्रमाद कन्नै नहीं। प्रमाद ते भक्ति च इक विघ्न है। प्रमाद केह् होंदा? छड़ा सोचना, करना कक्ख नहीं, ओह्दे कन्नै कुछ नहीं होने आह्ला। होंदे नी केईं लोक इ'यां ख्याली कलाम सोचदे रौंह्दे। सोचने कन्नै केह् होग? उस बंदे दी गै संसार च मान प्रतिष्ठा होंदी ऐ, उस बंदे दी गै संसार च पूजा होंदी ऐ, उस बंदे दी गै संसार च जय जयकार सुख मिलदे न, जेह्ड़ा भगवान दी पूजा करदा ऐ। पूजा दे बगैर ना कुसै गी मान सम्मान मिलना ऐ, ना कुसै गी जय जयकार होनी ऐ, ना गै उसी सुख लब्भी सकदा। पूजा बंदे दे पापें गी कट्टग, फिर बंदे गी मान सम्मान। बड़ी सुंदर कथा धरोइयै सुनेओ, शिव जी दी कथा ऐ। ओह् जेह्ड़ी निक्की भैन ब्याही ना, सुदेहा ने अपनी ऊष्मा निक्की भैन अपने पति कन्नै, ओह् सारी दिन शिव जी दी पूजा करदी रौंह्दी। ओह्दा मन पक्का, शिव जी दे जल चढ़ाना, शिव जी दे सोह्ने सोह्ने हार। दिक्खो, पूजा केह् ऐ? पूजा लगन ऐ। जब तक तुस लगन कन्नै पूजा नेईं करगे, तुसें पूजा दा फल नेईं लब्भना। अगर तुस जिंदगी च एह् चांह्दे ओ कि सानू मान सम्मान मिले, सानू इज्जत मिले, सानू सुख मिलन, फिर लगन कन्नै पूजा करो। लगन कन्नै पूजा करने आह्ला जो चाह्ग, उसी ओह् प्राप्त होई जाग, जो चाह्ग। ते जेह्ड़ा इंसान लगन कन्नै पूजा नेईं करदा, उसी मिलने दे कोई चांस नहीं होंदे, क्योंकि भगवान गी पता कि पखंड करा दा, और पखंड भगवान गी अच्छा नहीं लगदा। थोड़ी करो, घट्ट करो, पूरे भाव कन्नै पूजा करो, पूरी श्रद्धा कन्नै पूजा करो, फिर दिक्खो भगवान दा किरपा, दिक्खो भगवान दी, दिक्खियो किरपा भगवान दी। केईं ओह् बी लोक न जेह्ड़े सारी सारी उम्र पूजा करदे रौंह्दे न, कुछ नहीं पांदे, कुछ भी नहीं पांदे। और कुछ ओह् बी लोक न जेह्ड़े भाव कन्नै पूजा करदे न, भक्ति कन्नै पूजा करदे न, थोड़े जेह् समें बिच अपनी मंजल बी पाई लैंदे, सब कुछ पाई लैंदे। क्योंकि भगवान सिर्फ भाव दा पुरखा। अस कुसै बी तरीके कन्नै भगवान गी नेईं रजाई सकदे, ना छल कपट कन्नै रजाई सकदे। उ'नें आखे दा ऐ कि छल कपट मोहे निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिदर न पावा। जद ओह् आखा दा, फिर भगवान दी पूजा च कपट मत करो। जे जिंदगी च कुछ पाना है, सब कुछ मिली जाग, बड़ी तौले मिली जाग, बड़ी जल्दी मिली जाग। जो तुस चांह्दे हो, ओह् कुछ मिलने दी कलयुग च देर नहीं, लेकिन नेईं मिला दा ते साढ़े च कमी ऐ, साढ़े च त्रुटि ऐ, साढ़ी श्रद्धा च कमी ऐ, साढ़ी भक्ति च कमी ऐ, साढ़ी पूजा पाठ च कमी आवा दी ऐ। सुनेओ कथा गी, बड़ी शैल कथा ऐ, शिव पुराण दी कथा ऐ। कथा गी मन कन्नै सुनो। जे मन थुआड़ा नेईं कथा च ते मत सुनो। मैं पैह्ले दस्सेआ, सुनो मन कन्नै, फिर दिक्खो नजारा भगवान दा। जे भगवान तली पर सरेआ नेईं, दिमाग ते आखेओ, भगवान कोलू बड्डा कोई नहीं, ओह्दे कोलू बड्डा कृपालु कोई नहीं। करो थोड़ा जेहा। संतें दा अनुभव होंदा, ओह् अनुभव दुनिया गी सखांदे न। जेह्ड़ी ऊष्मा हा निक्की पत्नी, जेह्ड़ी बड्डी ही ना ब्राह्मण दी पत्नी, पूजा ओह् बी करदी ही, पर ओह् पूजा नहीं करदी। ओह् पूजा करदी ही, पूजा च मन नहीं ओह्दा। ओह्दे मन च केईं किस्में दियां तृष्णा हां, केईं किस्में दियां कामना हां, जेह्दे कन्नै उसी कुछ भी प्राप्त नहीं होआ। समां व्यर्थ गेआ। लेकिन जेह्ड़ी ऊष्मा हा, निक्की पत्नी, ओह् पूजा करदी ही, चित्त लाइयै, मन लाइयै, श्रद्धा कन्नै, भक्ति कन्नै। श्रद्धा कन्नै पूजा करने आह्ले दा चेहरा दसदा महाराज जी, भक्ति करने आह्ले दा चेहरा गै बक्खरा होंदा। पक्की गल्ल ऐ, जेह्ड़ा इंसान भक्ति करदा ना, ओह्दा चेहरा दस्सी ओड़े कि भक्ति करदा ऐ। जेह्ड़ा इंसान श्रद्धा कन्नै पूजा करने आह्ला, ओह्दा चेहरा दस्सी ओड़दा कि श्रद्धा कन्नै पूजा करने आह्ला इंसान। कुसै गी कोई लोड़ नहीं दस्सने दी होंदी कि मैं पूजा करना। जिसलै तुस श्रद्धा कन्नै पूजा करगे, थुआड़ा चेहरे अपने आप दस्सना शुरू करी देग कि पूजा करदा ऐ। लेकिन गूष्मा पूजा कैसी करदी ही? थोड़ी करदी ही, घट्ट करदी ही, पर जिन्ना चिर पूजा करदी ही, इन्ना चिर उसदा रोम रोम, शरीर दे विच जिन्ने रोम ने, इन्ने रोम दे विच ओह्दे खुशी होंदी ही। ओह्दे रोम च कोई तृष्णा नहीं होंदी, ओह्दी पूजा निष्काम होंदी। और निष्काम पूजा करने आह्ले गी परमात्मा मिलदा। निष्काम पूजा करने आह्ले गी सुख तुपदे न, सुख तुपदे न उसी, उसी सुख तुप्पन नहीं जाने पौंदा, सुख उसी तुपदे न। महाराज जी, जेह्ड़ा भगवान दे कर्म दे विच बिल्कुल समर्पित होइयै करो। दिक्खो नजारा उस बंसी आह्ले दा, भोले बाबा। गूष्मा ने केह् करना? पार्थिव शिवलिंग बनाना, मिट्टी दा शिवलिंग बनाना, बड़ी श्रद्धा कन्नै आटा गुन्नना, शिव शिव जपना, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, मिट्टी गुन्ननी, नमः शिवाय, पानी पाना, नमः शिवाय। ओह्दा इक इक रोम जेह्ड़ा शिव कन्नै जुड़ी गेदा। बड़ा मजा उस पूजा च। पूजा ते बंदे दे चेहरे गी होर गै ताजा करी ओड़दी। ते जे पूजा अस इ'यां करा दे आं, फटोफट पूजा करा दे आं, ख्याल पता नहीं कुत्थै ऐ, शिव जी अपनी पूजा कन्नै खुश गै नहीं होंदा। ओह् आखदे, "मिगी तेरी पूजा दी लोड़ है नहीं, तू कम्म कर जाइयै।" ते फिर भी करो, आपे इक दिन मन लग्गग। महाराज जी, ओह् जेह्ड़ी निक्की पत्नी ही ना, स्हेई पूजा करदी ही, ओह्दी प्रशंसा होन लगी पेई, ओह्दी लोक तारीफ करन लगी पे, बड़ी अच्छी ऐ, बड़ी चंगी ऐ, बड़ी अपने पति दी सेवा करदी ऐ, बड़ी अपने शिव दी सेवा करदी ऐ। जिसलै ओह् पूजा कन्नै, भक्ति कन्नै ओह् गर्भवती होई गेई। उन्नै मंगेआ नहीं ऐ, ओह् गर्भवती होई गेई। बड्डी ने मंगेआ बड़ा कुछ, उसी कक्ख नहीं थ्होआ। पूजा भी कीती, उसी कुछ नहीं लब्भा। ते निक्की ने पूजा भी थोड़े समें च कीती, ओह् गर्भवती होई। जि'यां ओह् गर्भवती होई, पूजा करदी ही, लोक ओह्दी प्रशंसा करन लगी पे, लोक ओह्दी जय जयकार तारीफ करन लगी पे। जि'यां उसदी प्रशंसा लोक करन लगी पे, ते महाराज जी, जेह्ड़ी बड्डी ही ना, जिन्नै लियांदी दी ही, ओह् ईर्षा करन लगी। एह् बड़ा बड्डा कोढ़ ऐ। दुख करना, ईर्षा करना, एह् बंदे दे अंदर गी इन्ना गंदा करी ओड़दा कि कोई स्हाब नहीं। एह् जेह्ड़ी ईर्षा, दुख ऐ, एह् सब तों बड्डा अवगुण इंसान दे बिच ऐ। और कलयुग बिच लिखे दा साढ़ी पोथियें च, वेद पुराण शास्त्रें च, कलयुग बिच हर मनुक्ख ईर्षालु ऐ। ईर्षा, मेरे कन्नै बैठे दा कोई बंदा, मैं बैठे दा इत्थै, मेरे कोल देवी दी तारीफ होग ते मेरे अंदर ईर्षा पैदा होई जानी। एह् हिरदे गी मैला करदी। ते तारीफ ओह्दी होनी ऐ, प्रशंसा ओह्दी होनी ऐ, पूजा ओह्दी होनी ऐ, जेह्ड़ा स्हेई पूजा करे। पूजा सब कुछ दिंदी बंदे गी, सब कुछ दिंदी, जे पूजा करे इंसान। पर अस पूजा च मन नहीं लांदे, अस फाह् बड्ढने आं, अस इ'यां टाइम पास करने आं, जेह्दे कन्नै सानूं पूजा दा फल प्राप्त नहीं होंदा। धन्यवाद करो उस शिव दा, परमात्मा दा, जिदी पूजा कर लगे हो तुस, कि शुक्र है मालका, तू मिगी इस योग्य बनाया। प्रभु, तू मिगी इस संसार दे, एड्डे बड्डे संसार च तू चुनेआ अपनी पूजा वास्ते। धन्यवाद तेरा भोले बाबा, धन्यवाद तेरा महादेव, धन्यवाद तेरा हे उमापति, कि तू मिगी पूजा अपनी दे विच लाया। धन्यवाद, शुक्र करो। एह् नहीं कि पूजा करा दे आं, दुखी होइयै करा दे आं, परेशान होइयै करा दे आं, कोई लाभ नहीं अपनी पूजा, कोई लाभ नहीं अपनी कथा सुनने दा। अज्ज की नहीं लाभ लोकें गी होआ दे, की नहीं फायदे लोकें दे? एह् कारण है बिच। शुक्र करो परमात्मा, साल दे विच 7 दिन सानू मिले न तेरी कथा सुनने गी। अस ना दूर जाई सकदे सुनन, ना साढ़े कोल तीर्थ होआ दे, इस जंजाल च फसे दे, साढ़े घर सत्संग बेहियै शुक्र तेरा, धन्यवाद तेरा, खुशी खुशी कन्नै चाह् होवे। जिन्ने धोड़ी चाह् नहीं होग, फल नहीं लभदा। जिसलै ओह् गर्भवती होई, उद्धरा पूजा करदी ही, उद्धरा पूरे निजम कन्नै उठदी ही, जागदी ही, लोक ओह्दी तारीफ करन लगी पे, प्रशंसा करन लगी पे। जेह्ड़ी बड्डी भैन जिन्न अपने घर लेआंदी, ओह्दा दुख करन लगी पेई, ओह्दे कन्नै ईर्ष्या करन लगी पेई। आपूं गै उसी लेआंदा घरा च, आपूं गै ओह्दा दुख करन लगी पेई। कैह्ली कि जिसलै दिक्खेआ एह्दी तारीफ ज्यादा होंदी, मिगी कोई निं पुछदा। तुगी की निं कोई पुछदा कि तेरे पाप न? पाप नेईं तारीफ होन दिंदे, पाप नेईं प्रशंसा होन दिंदे। अज्ज कलयुग दे बिच, एह् पैह्ले युगे बिच कोई बिरला राक्षस होंदा हा जेह्दे अंदर ईर्ष्या होंदी ही। पर इ'यै उ'न्नै आखेआ जे कलयुग च हर बंदा ईर्ष्यालु हो। ईर्ष्या खत्म करो। ईर्ष्या भजन कन्नै खत्म होनी, ईर्ष्या उसलै खत्म होनी जिसलै असेंगी पूर्ण ज्ञान होई जाग। फिर अस हर इंसान गी अपना रूप समझगे। जिसलै अस हर कुसै गी अपना रूप समझगे, फिर सानू ईर्ष्या कि'यां होग? ईर्ष्या उसलै होंदी जिसलै भेदभाव हो, मेरा तेरा होवे, उसलै ईर्ष्या होंदी। जिसलै सोचे कि एह्दी प्रशंसा मेरी प्रशंसा ऐ, फिर कि'यां ईर्ष्या होग? ऋषि मुनि संत इ'यै दे होंदे। दिक्खो, सुखदेव मुनि गी, निक्के जेह् गी उसदे पिता ने, बाबे ने, परदादे ने, नारद जैसे ऋषियें मुनियें उसी जाई गद्दी पर बठाया, आपूं ख'ल्ल बेहियै कथा सुनन लगी पे। उं'दे अंदर कोई ईर्ष्या? क्या ओह् कथा निं ऐ? नारद कथा निं ऐ करी सकदा? वेद व्यास कथा निं ऐ करी सकदा? क्योंकि उ'नें लोकें दे हिरदे निर्मल साफ होंदे हे ते निर्मल हिरदे बिच राम रौंह्दा, शिव रौंह्दा। संतें दा हिरदा निर्मल होंदा, ओह् तां तरक्की करदे न, तां उं'दी मान सम्मान पूजा होंदी ऐ, क्योंकि कदें बी ऐसी भावना गी, पाप गी अंदर औन गै निं दिंदे। एह् पाप ऐ, ईर्ष्या पाप ऐ, ईर्ष्या बड़ा बड्डा पाप। ईर्ष्या करी करी, करी करी उसदी बड्डी भैन सुदेहा दा मन इन्ना गंदा होई गेआ, इन्ना मैला होई गेआ कि उसी ना कथा अच्छी लग्गनी, ना पूजा अच्छी लग्गनी, ना कोई खाना अच्छा लग्गना, ना पीना अच्छा लग्गना। 24 घैंटे दिन रात अपनी भैना दा ते पति दा बुरा सोचन लगी पेई। एह् होंदे ईर्ष्या दी नशानी। ईर्ष्यालु बंदा दिन रात बुरा सोचदा ऐ। ओह् जेह्ड़े पुन्न मासा बचे दे हे, ओह् बी खत्म होई गे। पर निक्की दी दिनों दिन प्रशंसा, दिनों दिन तारीफ, क्योंकि पूजा स्हेई करदी ऐ, पूजा स्हेई करो, भगवान दी पूजा करो। जिसलै भगवान दी पूजा करो, मन चित्त लाइयै करो, फिर दिक्खो नजारा। थोड़ी करो, घट्ट करो। महाराज जी, ऊष्मा दे घर पुत्तर होया। जिसलै पुत्तर गी जन्म दित्ता उन्न, होर ज्यादा ओह्दी जय जयकार होन लगी पेई। उसदा पति बी ओह्दे कन्नै प्रेम ज्यादा करन लगी पेआ, उसदे पुत्तर कन्नै प्रेम करन लगी पेआ। ते जेह्ड़ी बड्डी भैन ही, ओह् सड़ी सड़ी कोला होई गेई, सड़ी सड़ी कोला होई गेई। इन्ना गंदा मन होई गेआ, इन्ना गंदा मन होई गेआ कि ओह् इक्कले विचार सोचन लगी कि जां मी भैन मारी ओड़नी, जां मी अपना भ्राऽ मारी ओड़ना। एह् होंदे ईर्ष्या करने आह्ले। ईर्ष्या करने आह्ला इंसान बहुत पापी बड्डा होई, बड्डा पापी। दुर्योधन दे अंदर ईर्ष्या ते भ्राएं गी बी मारने गी त्यार होई गेदा। ईर्ष्यालु बंदा गुरु गी मारने गी त्यार होई जंदा। ईर्ष्या इन्ना गंदा अवगुण ऐ इंसान दे बिच। तां आखदे अपने अंदर फरोलो, अपना अंदर फरोलो। जद तक अस अपना अंदर नहीं फरोलगे, साढ़ी गंदगी अंदरा बाहर नहीं जानी। गंदगी उ'ऐ लेई अंदर भरी दी ऐ, बाहर अस पुजारी बने दे, ओह्दा कक्ख नहीं बने। संत सैल गल्लां सनांदे, संत ओह् सत्संग सनांदे जेह्दे कन्नै जीव दी तरक्की होवे, जेह्दे कन्नै जीव परमात्मा दा बने, ईश्वर दा बने, क्योंकि ओह् बने दे होंदे न, ओह् अपना तजर्बा लोकें गी दसदे न। पुत्तर होया, उन्न मन भक्ति च लाए दा, शिव शिव जप्पा दी, शिव शिव जप्पा दी, नमः शिवाय, नमः शिवाय। उसी ना पुत्रा कन्नै मोह, ना कुसा कन्नै मोह, उसी ओह्दी भक्ति होर बधा दी, ओह् होर ज्यादा टैम ज्यादा लान लगी पेई शिव जी कोल जाई। अग्गें थोह्ड़ा टैम लांदी ही, फिर घैंटा होर बधाई ओड़ेआ। टैम गी बधाओ, टैम गी अस घटा दे आं। पूजा दा टैम घट्ट करा दे आं अस। मंत्र गी बधाओ, मंत्र गी घटाओ निं ऐ। जे इक माला जपदे ते अद्धी उप्पर निं आओ, द'ऊं उप्पर जाओ। अस केह् करने आं, इक माला जपदे हे ते हून इक बी निं जपोआ दी। ओह् होर समां लान लगी, उसी कोई मतलब निं घर घ्रिस्ती कन्नै। उन्न सिर्फ एह् सोचेआ कि मेरी बड्डी भैन सुखी रवे, मेरा पति सुखी रवे, मेरा इस लेई शरीर ऐ, अपने लेई मेरा कुछ निं ऐ, में ते कुसा लेई परोपकार लेई आं। इ'नेंगी पुत्तर चाहिदा, इ'नेंगी पुत्तर लब्भी गेआ मेरे द्वारा, पर प्रभु, इ'नेंगी पुत्तर चाहिदा हा, इ'नेंगी ओह् चाहिदा हा, पर मिगी शिव चाहिदा ऐ, मिगी शिव दे सिवा कक्ख निं चाहिदा। बस शिव, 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 शिव करदी रौंह्दी ही, पूजा करदी रौंह्दी ही, पूजा करदी रौंह्दी ही। इक दिन महाराज जी, जिसलै पुत्तर जुआन होआ, ते ब्राह्मण ने सोचेआ कि में बजुर्ग होई गेदा, बुड्ढा होई गेदा, उसी ब्याही ओड़ेआ पुत्तरा गी, निक्के जेह् गी ब्याही ओड़ेआ। अजे ब्याहे दे 10 दिन नेईं होआ, ते होर ज्यादा ओह्दी प्रशंसा होंदी, ते ओह् सारी दिन अपनी पूजा करदी रौंह्दी ही। शिव जी दी मिट्टी दे शिवलिंग बनांदी ही, पूजा करदी, उसी पार्थिव शिवलिंग आखदे। शिव जी दी पूजा च स्वाद बड़ा ऐ, शिव जी दी पूजा च मजा बड़ा ऐ। शिव जी दी पूजा करने कन्नै हिरदा साफ होई जंदा इंसान दा। सब तों बड्डा गुण, सब तों बड्डा धन ऐ हिरदा साफ होना। एह्दे कोला बड्डा धन कोई नहीं। जे हिरदा साफ नहीं ते धन होंदे होई भी शांति नहीं। उस धन गी केह् करना जे शांति नहीं? उस्सै समें उसदी बड्डी भैन पेई, ब्राह्मण दी जेह्ड़ी बड्डी पत्नी ही, उन्न केह् कीता, सुत्ते दे अपना भनेआ बड्ढी ओड़ेआ, टोटे टोटे करियै। अजे 10 दिन नहीं होआ ब्याह होए दे, ते बोरी बिच पाइयै ना, टोटे पीस पीस करियै बोरी च पाइयै ते तलाऽ दे बिच सुट्टी ओड़ेआ। ओह् तलाऽ अजे बी ऐ, इस मौके बी ऐ। औरंगाबाद, 12वां ज्योतिर्लिंग घुष्मेश्वर। बोलो घुष्मेश्वर भगवान की जय। टोटे टोटे पीस पीस करियै, दिक्खो ईर्षा किड्डा बड्डा अवगुण ऐ, किन्नी खतरनाक चीज ऐ ईर्षा। अपने अंदर झांकी मारदे रौह्ना, ईर्षा ते नहीं साढ़े अंदर आवै। ईर्षा बहुत गंदी चीज ऐ। ईर्षा होंदी दुख, कुसा दा दुख करना, कुसा दा दुख करने आह्ले दा ढिड्ड सड़ी जंदा, गंदा होई जंदा, पापी होई जंदा। सत्संगी बनो, ईर्षालु नहीं बनो। ईर्षा करने आह्ले दी पूजा निष्फल होई जंदी, ईर्षा करने आह्ले दी पाठ निष्फल होई जंदा, ईर्षा करने आह्ले दा सब कुछ निष्फल होई जंदा। दया करो, ईर्षा नहीं करो। कुसा जीव उप्पर दया करो, कुसा जीव उप्पर तरस करो। परमात्मा दा भला कर, इसी भी मेरे आंह्गर लेखा पुजारी बना, इसी भी मेरे कोल बद्ध भक्ति दे। कोई दूआ भक्त बनग ते मजा नहीं होग? सत्संगी पूरा पिंड होई जाग, पूरा पिंड सत्संगी होई जाग ते मजा नहीं आग? एह् नहीं सोचो कि मिये रवां, दूआ कोई पूजा नहीं करे, दूआ कोई भक्ति नहीं करे। एह् जेह्ड़ी चीज ऐ, बहुत खराब ऐ। जिन्ने भक्त ज्यादा होन, बेहियै कीर्तन करगे, सत्संग करगे। भक्तें दी ते जरूरत ऐ। तो उस्सै समें जिसलै पुत्तर टोटे टोटे करियै उसदी बड्डी पत्नी ने पीस करियै कि एह्दी प्रशंसा की होंदी ऐ मेरी निक्की भैना दी, इसी लोक चंगा की आखदे, इसी लोक अच्छा की आखदे, एह्दी तारीफ की होआ दी ऐ? इन्नी सड़ी गेई कि ओह्दा पुत्तर गै मारी ओड़ेआ। दिक्खो, आपूं ब्याहियै लेआंदी, आपूं ब्याहियै लेआंदी ते पुत्तर ओह्दा गै मारी ओड़ेआ। ओह् कुदी सक्की होई? ओह्दा बी कसूर नेईं, ओह्दा बी कसूर नेईं। कसूर कोह्दा? कि ओह् सत्संग मन लाइयै नेईं सुनदी, पूजा मन लाइयै नेईं करदी, एह्दे कन्नै ओह्दा मन गंदा होई गेआ ते गंदा मन पाप करदा। जिसलै बी पाप करदा, गंदा मन करदा। साफ मन कदें पाप नेईं करदा। पाप करदा गै गंदा मन। महाराज जी, बड़ी सुंदर कथा। उत्थै केह् होआ कि जिसलै ओह् नूंह उठी, अजें 10 दिन होआ ब्याह दा, नूंह उठी ते खूनो खून होए दा अंदर, पीस पीस, उत्थै इक दो पीस बी रेही गेदा, बाकी ते सुट्टी आई दी ही। खूना कन्नै पूरा बैड भरोचे दा। नूंह रोंदी रोंदी अपनी सस्स कोल आई, अग्गें सस्स शिव जी दी पूजा करै। गूसमा, ओह्दा नां गूसमा हा। अग्गें ओह् शिव जी दे मंदर च बैठी दी, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। नूंह रोंदी रोंदी, पिटदी पिटदी आई, आखन लगी, "मेरा पति मारी ओड़ेआ कुसै ने, मेरा पति मारी ओड़ेआ।" रोआ दी, आखा दी, "बेटी, चुप, चुप, मेरी पूजा समाप्त होई लैन दे, मेरी पूजा मुक्की लैन दे। मैं पूजा करा दी आं, अधूरी पूजा नहीं छोड़नी, मेरी पूजा मुक्की लैन दे।" उद्धरा नूंह रोआ दी, ते जिन्न मारे दा ओह् पति रोआ दी, ब्राह्मण भी रोआ दा, पूरा समाज रोआ दा, लेकिन ओह् पूजा च लग्गी दी ऐ, शिव दे सामने बैठी दी ऐ, शिव, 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 शिव करा दी ऐ। जिसलै ओह्दी पूजा खत्म होई गेई, उन्नै शिवलिंग चुक्केआ, ओह् पूरी समग्री चुक्की, आखन लगी, "मिगी पैह्ले तलाऽ च विसर्जन करी आन देओ।" जिसलै तलाऽ दे विच विसर्जन करन गेई, ते तलाऽ च रोज गै उत्थै विसर्जन करदी ही, जि'यां तुस नदी गै इत्थै करदे ओ। जिसलै तलाऽ दे विच शिवलिंग छोड़ेआ, अक्खियें च अत्थरू बगे, रोई। केह् आखदे, "भोले बाबा, मैं सुनेआ कि तू मृत्युंजय है, तू भगवान है। भोले बाबा, ठीक है, तू दित्ता हा, तू लेई जा, ओह् दुख नहीं है, पर दुख मिगी है कि जेह्ड़ी बच्ची विधवा होई है, एह् कि'यां अपना समां कट्टै।" भोले बाबा, मिगी एह् दुख नहीं है कि तू दित्ता हा ते तू लेई जा, पर मिगी दुख एह् है कि मेरी भक्ति च विघ्न नहीं पवे, मेरी पूजा च विघ्न नहीं पवे, मेरे पाठ च विघ्न नहीं पवे। प्रभु, इ'यां लग्गा दा कि दुख मिगी तेरी पूजा कोलों दूर करी ओड़ग, तेरी भक्ति कोलों दूर करी ओड़ग। गूसमा रोंदी, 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 शिव, शिव जपदी उस तलाऽ दे कंढे बेहोश होई गेई। जिसलै बेहोश होई ते महाराज जी, अक्खियें चों अत्थरू बगा दे हे। उस तलाऽ दे विचों शंकर भगवान प्रकट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। उसी शिवालय, अज्ज भी ओह् सरोवर है, मैं खुद दिक्खी आया, मैं खुद अक्खें दिक्खी आया। 12वां ज्योतिर्लिंग। शिव जी महाराज सरोवर चों बाहर निकले, हत्था विच ओह्दा जींदा पुत्तर चुक्के दा। महाराज, शिव जी कोल केह्, महामृत्युंजय है। बड़ा सोहना बच्चा चुक्के दा इ'यां तलियें च शिव जी ने, इ'यां चुक्के दा। आखन लगा, "गूसमा, बेटा उठ, एह् तेरा बच्चा मैं वापस लेई आया, एह् बच्चा तेरा वापस लेई आया।" जिसलै गूसमा ने अक्खां खोलियां, दिक्खेआ शिव जी दी पुजारन है, शिव जी दी भक्ति, शिव जी दी भक्ति करने आह्ले गी केह् नहीं लभदा महाराज, सब कुछ लभदा, उसी कोई लोड़ नहीं भटकने दी। शिव जी गै सारे दा ईश्वर है। शिव जी ने कुदी झोली नहीं भरी, उसी खाली जान दित्ता। शंकर भगवान ने आख्या, "बेटा, ए बेचू, ए तेरा बेटा।" जिसलै दिखदी मेरा बच्चा जींदा, हत्थ जोड़ियै शंकर भगवान अग्गें खड़ोई गेई। आखदे, "भोले बाबा, मिगी माफ करेओ कि मैं तुसें कष्ट दित्ता, मैं तुसें बड़ा कुछ आखेआ, मिगी माफ करेओ।" शंकर भगवान ने आखेआ कि तेरा पुत्तर तेरी भैना ने मारेआ, तेरी बड्डी भैना ने मारेआ तेरा पुत्तर, मारियै इस तलाऽ च सुट्टेआ। मैं तेरी भैना गी त्रिशूल कन्नै मारन लगा, क्योंकि मैं अपने भक्तें दा दुख नहीं दिक्खी सकदा। जिसलै आखन लगा, "मैं तेरी भैना गी त्रिशूल कन्नै मारन लगा," ते उस मौके गूसमा ने शंकर भगवान दे थल्ले, उन्नै आखेआ, "प्रभु, उसी निं मारेओ। जे तुसें मारना होवे बाबा, ते कुसी मारो? ओह् जेह्ड़ी मेरे कन्नै ईर्षा करदी ऐ, जेह्ड़ा मेरा दुख करदा, ओह्दे अंदर दे अवगुण साड़ी ओड़ो भगवान, ओह्दे अंदर दियां बुराइयां मारी ओड़ो, क्योंकि मेरे आह्ले लेखा बड़ी भक्ति करे।" दिक्खो संत दा सुभाऽ, इ'यै जेहा बंदा ओह्दा दुखी होग जिसी सारें च शिव लब्भे। कि आखा दे उसी निं मारेओ, ओह्दे अंदर बुराइयां मारी ओड़ो, ओह्दे अंदर दे अवगुण मारी ओड़ो भगवान, ओह् बी थुआड़ी सच्ची पूजा करे, ओह् बी थुआड़ी भक्ति करे भगवान, उसी निं मारना, ओह्दियां बुराइयां मारो, ओह्दी बुद्धि अपने चरणें च लाओ। शंकर भगवान ने आखेआ, "जिसने तेरा पुत्तर मारेआ, तू ओह्दे बारे च बी वरदान मंगा दी, ओह्दे बारे च बी ऐसा मंगा दी।" उन्नै आखेआ, "भोले बाबा, कोई बुरा नहीं, अपने अपने कर्म दा दुख मिलदा है इंसान, फल मिलदा। कुछ मंग देवी, मी आए दा इ'यां नहीं जंदा, अज्ज कुछ मंगी लै, मी तेरे उप्पर खुश हां, क्योंकि तू मेरी पूजा कीती ऐ, तू डोली नहीं ऐ, कुछ मंग।" आखन लगी, "भोले बाबा, जे कुछ देना ऐ ते मिगी एह् वरदान देओ कि मेरा परिवार कन्नै मोह नहीं रवे, मेरा पुत्रा कन्नै मोह नहीं रवे, मेरा जायदाद कन्नै मोह नहीं रवे, मेरा सदा मोह रवे ते थुआड़े चरणें कन्नै रवे प्रभु। शिव शिव जगत शिव शिव।" एह् मोह गै बंदे गी रोआंदा ऐ, दुखी करदा। इक ते मिगी अपनी भक्ति देओ, दूआ भगवान मिगी एह् वरदान देओ कि अज्ज दे बाद जियां तुस मेरे सामने खड़े हो, इयां गै प्रभु सदा सदा के लिए, जब तक सूरज चन्न धरती रवे, तब तक इस्सा रूप विच माता पार्वती समेत इस जिस शिवलिंग दी मैं पूजा करदी ही, इस शिवलिंग दे विच विराजमान रवो। जब तक सूरज चन्न धरती रवे, इस शिवलिंग गी लोक मेरे नां कन्नै पुकारन, मेरे नां कन्नै। भगवान शंकर ने आखेआ, "जा देवी, ऐसा ही होग।" शंकर भगवान ते माता पार्वती जिस शिवलिंग दी ओह् पूजा करदी ही, उस शिवलिंग दे विच दिखदे दिखदे ओह्दे समाई गे। उन्नै आखेआ, "जा, अज्ज दे बाद च जंगल ऐ, इस जंगल च कोई नहीं औंदा। अज्ज दे बाद च जा, जेह्ड़े लोक दर्शन करन आवा करङन, मेरे भक्त दर्शन करन आवा करङन, मेरे भक्तें दे चरण पौने कन्नै एह् जगह तीर्थ बनी जा।" शिव शिव दे पूजा दे प्हाड़ें दे विच शिवालय ऐ। और एह् शिवलिंग तेरे नां कन्नै होग। घुष्मा ओह्दा नां हा, उस ब्राह्मण पत्नी दा, उस शिवलिंग दा नां घुष्मेश्वर भगवान। 12वां ज्योतिर्लिंग घुष्मेश्वर बनेआ, उस स्त्री दी खातर भगवान धरती पर आए, शिव जी महाराज। अज्ज भी है मंदर, मैं खुद दिक्खी आया, दर्शन करी आया उस तलाऽ दे भी, उस शिव जी दे भी। सदा सदा भगवान विराजमान होई गे। घुष्मा अपने बच्चे गी लेइयै घर आई। जिसलै घर आई, जींदा लेइयै आई, सारे इलाके च खबर फैली गेई कि मोए दा बच्चा घुष्मा ने भक्ति कन्नै जींदा करवाया। महाराज जी, घुष्मा गी लोक पालकी च फिरन लगी पे, घुष्मा गी लोक हार पान लगी पे, घुष्मा दी लोक पूजा करन लगी पे, घुष्मा गी इक लोक भगवान आंगू लेखा मन्नन लगी पे। मैं तां तुसें दस्सां, सच्ची भक्ति बंदे दे रंग लांदी महाराज। जेह्ड़ी चीज चाहिदी होवे, इन्ने ताड़ी थुआड़ा मान सम्मान, इज्जत होई गै नहीं सकदी, जिन्ने ताड़ी तुस सच्ची भक्ति नहीं करो। सच्ची भक्ति करो, मन ला करो शिव चरण च। तो उस्सा समें जेह्ड़ी उसदी बड्डी भैन है ना, जिन्नै पुत्तरा गी मारे दा हा, उन्नै अपनी निक्की भैना दे पैर फड़े। उन्नै आखेआ, "मिगी माफ करेआं, मिगी माफ करेआं, मिगी दुख करी करी, करी करी, करी करी अपना आप फूकी लेदा ऐ।" बस शिव जी ने ओह्दियां अंदर दियां बुराइयां मारी ओड़ियां। दोए भैनां फिर शिव जी दे चरणें च मन लाइयै शिव जी दा कीर्तन करदियां, शिव जी दी पूजा करदियां। तुस भी भोले बाबा गी आखा करो, "भोले बाबा, साढ़ी अंदर दा गंद खत्म कर, अंदर दियां बुराइयां खत्म कर। जियां तू सुदेहा दियां कीतियां हां, साढ़ियां भी कर।" ब्राह्मण खुश होया। ब्राह्मण, उस दियां दोए पत्नियां शिव जी दे पक्के भक्त बनी गे। घर-बार पुत्तरा गी सौंपेआ, आपूं शिव शिव दा कीर्तन करदे शिव लोक गी गे। अज्ज धोड़ी शिव जी दा नांऽ जेह्ड़ा उस नांऽ कन्नै चला दा। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, अज्ज पैह्ला दिन भगवान दी कथा दा। चलो, शिव जी दी कृपा कन्नै असें फिर मौका मिलेआ थुआड़े दर्शन करने गी, महादेव दे दर्शन करने गी, उसदी कथा दी सेवा करने गी। असें 7 दिन एह् नंद लैना, अपनी बाणी गी पवित्र करना असें ओह्दी कथा गाइयै, ओह्दा नाम गाइयै असें अपना देह पवित्र करना, मन पवित्र करना, वाणी पवित्र करनी ऐ, तन पवित्र करना। इस लेई नहीं अस आए दे कि मतलब अस इस लेई आए दे आं अपने कल्याण लेई। साढ़ा भी कल्याण होई जाग, ओह्दा नाम गाइयै, ओह्दी कथा गाइयै, ओह्दी महिमा गाइयै। ओह्दी महिमा गाए बगैर बंदे दा कल्याण नहीं होंदा। तो इस करियै चलो, अशोक कुमार होरें एह् मौका दित्ता कथा दा, इंदा भोले बाबा भला करे कि इन्ने दिन सानू भी शिव कथा गाने दा, भगतें दी कथा गाने दा, राम कृष्ण दी कथा गाने दा असेंगी मौका मिलेआ। भगवान सारें दा भला करे, सारें दे बाद च मेरा भी भला करे। तो इस करियै अज्ज पैह्ला दिन है, लेट होई गे कथा च। की लेट होई गे कि दूरा आना होंदा, टैम लग्गी जंदा ऐ। क्यों कि एड्डी दूरा आंदे आंदे टैम लग्गी जंदा ऐ। तो उस जेह्ड़ा लेट होए, ओह्दे लेई मैं भोले बाबा कोलों भी माफी मंगङ, संगत भगवान दा रूप ऐ, उं'दे कोलों भी माफी मंगङ, देवी देवतें कोलों भी माफी मंगङ, तीर्थें कोलों भी माफी मंगङ, सारे कोलों माफी मंगङ कि मैं भुल्लनहार आं, मिगी बख्शेओ, मेरे पर दया करेओ और मिगी शिव कथा गाने दा, राम कथा गाने दा आशीर्वाद देओ कि मैं थुआड़ी शुद्ध कथा गां ते अपना मन तन पवित्र करां। तो अज्ज नहीं, कल्ला कोलों अस इत्थै गै होना, अज्जा कोलों सवेला कथा शुरू करा करगे। कथा दा समां अशोक जी किन्ने बजे ऐ? 1 बजे? हां जी, 1 बजे कथा शुरू करी ओड़ा करगे। तो अग्गें टैम जेह्ड़ा थुआढ़ा, जिन्ने बजे तुस आगे ओ, क्योंकि असें ते इत्थै गै रौह्ना, साढ़े लेई तुस जिसलै आगे ओ, अस उसलै कथा गान लगी पौना। एह् कथा गाना, कथा सनाना, एह् मेरे भोले बाबा दी किरपा ऐ। महाराज, 12 तो 4 रक्खो, फिर बाहरों संगत नहीं आती। अच्छा, 12 तो 4 बजे। जी, बिल्कुल स्हेई आखेआ अशोक कुमार ने, क्योंकि थोड़ा जेहा अस भी अपना आलस दूर करचै। आलसी जेह्ड़े बने दे आं पुट्ठे पेई पेई, 12 बजे शुरू करी ओड़ा करचै, तो फिर 4 बजे ठीक आखा दा अशोक, दूरा दूरा केइयें आना होंदा, उ'नें फिर बापस जाना होंदा, ते 12 बजे कथा शुरू होई जा करग, 4 बजे पूरी आरती होई जा करग। तो आओ शिव कथा गाने आं, शिव कथा दा आनंद लैने आं, शिव जी दी आशीर्वाद प्राप्त करने आं, जे मौका दित्ता भगवान ने, ते इ'यै बस किरपा होंदी। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। आओ इक भजन गाने, अशोक होर आरती त्यार करी लैंदे न। तो मी जिसलै आया ते अशोक होर इक भजन गा दे हे बड़ा शैल। में आखेआ ऐवें गै विघ्न पाया बिच। ते शिव जी दा भगत ऐ बेचारा, तुसें पता कावड़ यात्रा च जंदा पैदल, शिव जी दी यात्रा कावड़ हरिद्वार जाना, हैं, बड्डी भोले बाबा दी कृपा होवे ते ऐसा होंदा। तो चलो, भगवान इसी तंदुरुस्त रखे, लंबी आयु करे और भगवान इसदी कमाई च बरकत करे। कमाई च की बरकत करे कि इ'यै जेह् बंदे कोल पैसा होवे ते इ'यै जेह् गै कम्म होंदे, सैल सैल कम्म, सत्कर्म। ते मी चाहना भगवान एह्दा पर्स भरियै रक्खे, एह्दा बोझा भरियै रक्खे कि अगर एह्दा बोझा भरोचे दा होग ते इ'यै जेह् गै सत्संग कीर्तन होने ते पूजा पाठ होनी आ। इ'यै जेह् बंदे गी भगवान शिव भोले बाबा ज्यादा देआ, क्योंकि कुबेर बनाया इसी कि इ'यै जेह् जग भंडारे सत्संग करदा रवे, क्योंकि बड़ा अच्छा लगदा मिगी, मिगी उ'ऐ शैल लगदा जेह्ड़ा भगवान दियां कथां होन। भरे दे होर ज्यादा रक्खे ते भरना बी ऐ, हून ऐसी गल्ल निं ऐ। भगवान भोले बाबा अग्गें असें प्रार्थना करी ओड़ी ऐ, दिला ढिड्डा होई ऐ, भोले बाबा पूरी करग। आओ, हून इक भजन निक्का जेहा गाने आं, फिर आरती करगे। किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ, किते साढ़ी गली बल आ, ओ मुरली वालड़ेआ। असें सुन के अपनी सनाओ, आना वालड़ेआ। किते साढ़ी गली बल आ, ओ बंसरी वालड़ेआ। श्री राधे हरि बोल, बड़े प्यार से मीठी-मीठी ताली बजाते हुए दोनों हाथ उठाकर जय हो। रोजाना तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। किते ना रोज भला, ओ मुरली वालड़ेआ। किते ना रोज भला, ओ आना वालड़ेआ। किते साढ़ी गली बल आ, ओ बंसरी वालड़ेआ। असें सुन के अपनी सनाओ, मुरली वालड़ेआ। भजन वांगू कोल बिठा के। भजन वांगू कोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। सानूं भी गल नाल लाओ, मुरली वालड़ेआ। सानूं भी गल नाल लाओ, बंसरी वालड़ेआ। किते साढ़ी गली बल आ, मुरली वालड़ेआ। हरि बोल श्री राधे। मकोट काग उडावां। मकोट काग उडावां। काग उडावां नाले हंसलियां पावां। काग उडावां नाले हंसलियां पावां। कित साधे दे, कित साधे दे घर फेरा पा, मुरली बालड़िया, कित साधे दे घर फेरा पा, राम बालड़िया। श्री राधे, जय हो, हरि बोल। जय बोले हर हर महादेव। प्यार तेरे दी कुक्ख बिछावां। प्यार तेरे दी कुक्ख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानू भी, सानू भी अपना बना, बालड़िया, सानू भी अपना बना, मुरली बालड़िया। कित सादी गली वल आ, बंसरी बालड़िया। कुसै सुने ते अपनी सना, राधा बालड़िया। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। दुख दे मारा, ओए दुख दे मारा, रोज भला, दुख दे मारा, रोज भला, कित सादी गली वल आ। जय। गौरी गणेश भगवान की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। ते हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना। जय हो। हरि बोल। हरि बोल। सारे नच्ची जाओ। जय हो। और पहले दिन सभी नच्चो। जय हो। भोले बाबा के दरबार में नच्ची जाओ सारे। हर हर महादेव। अखियां तो अत्थरू बग जांदे। कमली कमली आखन चल जा। जय हो। लोकी कमली कमली आखन लग जांदे। जय हो। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जय हो। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। हर हर महादेव। शिव जी दे नाम दे विच गाओ। जब शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। जय हो। हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। नच्चना पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल। नच्चना पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना सारे शिव जी दे ब्याह च, भोले बाबा दी बरात च। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। एह् अज्ज पैह्ला दिन ऐ। भोले बाबा गी असें फुल्ल चढ़ाया नच्चने आह्ला, बिल पत्तर चढ़ाई ओड़ी अज्ज भोले बाबा गी। एह् प्रोग्राम थोह्ड़ा लाइव चला दा। जेह्ड़े ते आए दे खरा, नेईं ते अपने रिश्तेदारें गी बी सद्दी लैओ। जे नेईं औंदे ते उ'नें आखा करो कि 12 तो 4 बजे इसलै सानूं दिक्खा करो नचदे होई। फोन करी ओड़ेओ अज्ज सारे रिश्तेदारें गी कि कल्ला कोई 12 बजे टीवी अग्गें बेही करो, लाइव चला दा होंदा, कन्नै कन्नै प्रोग्राम चला दा होंदा, अपने अपने घरें दिक्खन, ओह् बी फायदा ऐ। ते बाकी तुस कथा बिच बैठे दे ओ ते एह् प्रोग्राम छड़ा तुस गै निं, सारी दुनिया दिक्खा दी ऐ इसी। तुसें भई दूरे आह्ले किन्ना नजारा लै दे, किन्ना आनंद लै दे। हून सारे अग्गें आई जाओ भगवान दी पवित्र आरती करने वास्ते। तो आरती करो ते शिव जी अग्गें प्रार्थना करो, भोले बाबा, इ'यै लेइयां मेले तेरे द्वार च लग्गे दे रौह्न। मेला मेइया दा बस। ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। कालीनाथ महाशिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। बहुभुज चार चतुर्भुज। दशभुज ते सोहे, बोले दशभुज ते सोहे। तीनों रूपन रखता। तीनों रूपन रखता। देव मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी। बोले रुंडमाला धारी। चंदन मृगमद सोहे, चंदन मृगमद सोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। में श्रेष्ठ कमंडल, चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। जगत हरता जग हरता, जगत हरता जग हरता, जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव, जानत अविवेका, बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के मादि, ओम अक्षर के मादि, ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा, बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, बोले भोलेनाथ महाशिव। अर्धांगिनी। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जाह्नवीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तमुनियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। शिव महापुराण की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। नर्मदेश्वर भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों।